क्या आप फ्रीलांसर बन के पैसा कमाना चाहते हैं, या आप किसी ऑर्गेनाइजेशन में जॉब हासिल करना चाहते हैं, या आप अपने ही बिजनेस को खुद प्रमोट करना चाहते हैं? इफ यस, तो आज इस वीडियो में मैं आपको एक ऐसा स्किल सेट बताऊंगा जिसे सीख के आप फ्रीलांसर बन के पैसे कमा सकते हैं। आप किसी ऑर्गेनाइजेशन में जॉब हासिल कर सकते हैं, या आप अपने ही बिजनेस को खुद भी प्रमोट कर सकते हैं। और वो स्किल सेट है डिजिटल मार्केटिंग। डिजिटल मार्केटिंग के अंदर वैसे तो काफी प्लेटफॉर्म आते हैं, लेकिन 3 प्लेटफॉर्म जो मैं आपको बताऊंगा, अगर आप ये 3 प्लेटफॉर्म स्पेसिफिकली सीख जाते हैं तो आप मोर देन 60 to 70% ऑफ डिजिटल मार्केटिंग सीख जाते हैं। उन 3 प्लेटफॉर्म में से जो सबसे इंपॉर्टेंट प्लेटफॉर्म है वो है मेटा एडवर्टाइजिंग। मेटा एडवर्टाइजिंग सीख के आप फेसबुक पे, इंस्टाग्राम पे और व्हाट्सएप के ऊपर अपने अपने क्लाइंट के प्रोडक्ट को आसानी से प्रमोट कर सकते हैं। दूसरा प्लेटफॉर्म है गूगल एडवर्टाइजिंग। गूगल एडवर्टाइजिंग सीख के आप डिफरेंट वेबसाइट्स पे, आप यूट्यूब पे, जीमेल पे, गूगल मैप पे, गूगल डिस्कवर पे और इसके अलावा डिफरेंट मोबाइल एप्स के ऊपर अपने अपने क्लाइंट के प्रोडक्ट को आसानी से प्रमोट कर सकते हैं। और थर्ड प्लेटफॉर्म है सर्च इंजन ऑप्टिमाइजेशन। एआई यानी कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस के आने के बाद सर्च इंजन ऑप्टिमाइजेशन अब स्प्लिट होके बन चुके हैं आंसर इंजन ऑप्टिमाइजेशन और जनरेटिव इंजन ऑप्टिमाइजेशन। ठीक है, अब क्वेश्चन ये पैदा होता है कि आपने ये तीनों प्लेटफॉर्म सीखने कैसे हैं। आज इस वीडियो में मैं आपको बताऊंगा कि आप मेटा एडवर्टाइजिंग यानी कि फेसबुक, इंस्टाग्राम और व्हाट्सएप के ऊपर अपने अपने क्लाइंट के प्रोडक्ट को प्रमोट करने के लिए कैंपेन किस तरह क्रिएट कर सकते हैं। बिल्कुल स्क्रैच से बताऊंगा कि आपको कौन कौन सी चीजें रिक्वायर्ड है। सबसे पहले आपको बिजनेस पेज रिक्वायर्ड है, उसके बाद आपने बिजनेस मैनेजर क्रिएट करना है। बिजनेस मैनेजर क्रिएट करने के बाद आपने बिजनेस मैनेजर के अंदर एड अकाउंट क्रिएट करना और उसके अंदर आपने पेमेंट की सेटिंग करनी है। ठीक है, और उसके बाद आपने बिजनेस मैनेजर के अंदर जाके आपने अपनी कैंपेन क्रिएट करनी है। रिपीट कर रहा हूं, आपने अपने पर्सनल प्रोफाइल से, जो कि आपने किसी पर्सन के नाम के जीमेल आईडी से बना होगा, आपने पर्सनल प्रोफाइल से बिजनेस पेज क्रिएट करना है। ठीक है, उसके बाद आपने बिजनेस मैनेजर क्रिएट करना है। बिजनेस मैनेजर के अंदर एड अकाउंट क्रिएट करना और उसके अंदर पेमेंट की सेटिंग करनी है। और फिर वहां से जाके आपने जो बिजनेस मैनेजर के अंदर एड अकाउंट क्रिएट किया, वहां पे जाके आपने अपनी कैंपेन क्रिएट की। तो चलें अभी अपने सिस्टम में आपको जाके दिखाता हूं कि आपने मेटा के ऊपर अपने अपने क्लाइंट के प्रोडक्ट को किस तरह प्रमोट कर सकते हैं। कोई भी फीडबैक, सजेशन या कोई भी कमेंट है इस वीडियो के कंटेंट से रिलेटेड तो डू मेंशन इन द कमेंट सेक्शन। और अगर आपके फ्रेंड्स एंड फैमिली सर्कल में से कोई बंदा फ्री में, टोटल फ्री में डिजिटल मार्केटिंग सीखना चाहता है तो ये चैनल आप उसको भी रेफर कीजिएगा। आपने जो अभी अपना फेसबुक बिजनेस मैनेजर बनाया है, उस बिजनेस मैनेजर के अंदर आपने जो एड अकाउंट बनाया है, ये इंटरफेस, उसका इस तरह का इंटरफेस आपके सामने आएगा। यहाँ पे आपने क्रिएट के बटन पे जाना। आपने क्रिएट के बटन पे जाके आपने यहाँ पे, आपके पास डिफरेंट ऑब्जेक्टिव होंगे कैंपेन क्रिएट करने के। आपने यहाँ पे ऑक्शन के अंदर ही रहना है, आपने रिजर्वेशन के अंदर नहीं जाना। आपने ऑक्शन वाली कैंपेन ही क्रिएट करनी है। अवेयरनेस उस वक्त क्रिएट करते हैं जब आपके पास मार्केटिंग बजट बहुत ज़्यादा होता है। और ये बड़ी एमएनसी, बैंक्स और इस तरह की जो बड़ी ऑर्गेनाइजेशन है जिनके पास मार्केटिंग बजट ज़्यादा होता है, वो अवेयरनेस की कैंपेन क्रिएट कर रहे होते हैं। ठीक है जी। उसके बाद आता है ट्रैफिक यानी कि आपने लोगों को अपने वेबसाइट पे या किसी आप कह सकते हैं मैसेंजर पे, व्हाट्सएप के ऊपर वहां पे लेके आना होता है। इसी तरह इनके डिफरेंट ऑब्जेक्टिव्स हैं। आज इस वीडियो में आपको सेल्स का ऑब्जेक्टिव भी है। अगर आप बिगिनर हैं तो आप स्टार्ट करें ट्रैफिक से या एंगेजमेंट से। ठीक है, और जैसे ही आप ये स्टार्ट कर लें उसके बाद आप लीड्स की कैंपेन क्रिएट करें। ऐप प्रमोशन मोबाइल ऐप्स के लिए होता है। अगर आपके पास मोबाइल ऐप है, आपने उसको प्रमोट करना है तो ऐप इंस्टॉल या ऐप इवेंट्स, ये भी आप लेके चल सकते हैं। आज मैं इस वीडियो में आपको स्पेसिफिकली बताऊंगा कि आपने ट्रैफिक से रिलेटेड कैंपेन, यानी कि आपने यहाँ पे क्लिक करके आपने अपने मैं ये समझता हूं कि चलें आप अपने इसको व्हाट्सएप के ऊपर लेके आना चाह रहे हैं, या वेबसाइट के ऊपर लेके आना चाह रहे हैं, या कस्टमर को चाह रहे हैं कि वो आपका मोबाइल नंबर उसके सामने आ जाए और वो आपको फोन करे। इनमें से कोई भी ऑब्जेक्टिव आप लेके चल सकते हैं। यानी कि आपकी ऐड को देखा, ऐड पे जैसे क्लिक करेगा, क्लिक करने के बाद या तो आपकी वेबसाइट के ऊपर आ जाएगा लैंडिंग पेज व्यू, ठीक है, या आपके इंस्टाग्राम प्रोफाइल के ऊपर आ जाएगा, या मैसेंजर, फेसबुक मैसेंजर पे आ जाएगा, या इंस्टाग्राम पे आ जाएगा, या व्हाट्सएप के ऊपर आ जाएगा, या कॉल्स पे आ जाएगा। ये अब आपके ऊपर है कि आपकी रिक्वायरमेंट क्या है। अगर आपके पास वेबसाइट नहीं है और आप चाहते हैं कि कस्टमर के साथ आप ई कॉमर्स को, कोई प्रोडक्ट आप कस्टमर को सेल करें, तो उसके लिए रिकमेंडेड है व्हाट्सएप के ऊपर आ जाए। अगर आपके पास
वेब साइट नहीं है तो, अगर वेब साइट है तो ज्यादा अच्छी बात है, ठीक है जी, लेकिन फिर भी कन्वर्सेशनल कैंपेन आप लेके चला करें। अभी मेरा एक और चैनल है, ये मैं दूसरा चैनल बना रहा हूँ। मेरे दूसरे चैनल के ऊपर अगर आप वाकई में सीरियस अंदाज में डिजिटल मार्केटिंग सीखना चाहते हैं तो आमिर रशीद के ही नाम से एक मेरा और चैनल है, आप वो यूट्यूब पे सर्च कीजिएगा और वहां पे आपको ये सब वीडियोस मिल जाएंगे, ठीक है। हमने अभी क्लिक किया, क्लिक करने के बाद मैं मैनुअल सेटिंग के ऊपर आऊंगा, मैनुअल ट्रैफिक कैंपेन के ऊपर आऊंगा। यहाँ पे मैंने क्लिक किया, क्लिक करने के बाद मेरे पास ये ऑप्शन आ जाएंगे। ये 3 फेजेस होते हैं, 3 स्टेजेस होती हैं। पहली स्टेज पे आपने कैंपेन का ऑब्जेक्टिव की सिलेक्शन करनी होती है कि आपकी कैंपेन का ऑब्जेक्टिव क्या है, ठीक है, वो आपने सिलेक्शन कर लिया। इसके अलावा अगर आपने कैंपेन लेवल पे बजट देना तो आपने यहीं पे देना है, लेकिन अगर आपने एड सेट लेवल पे बजट देना तो आपने ये एड सेट, इसे हम कहते हैं कैंपेन, इसे हम कहते हैं एड सेट। एड सेट यानी कि यहाँ पे आपने लिखा हुआ है एड सेट, ठीक है। यहाँ पे आपने अपनी ऑडियंस की सिलेक्शन करनी है और आपने यहाँ पे सिलेक्शन करनी है कि आपकी एड कहाँ कहाँ पे दिखाई देगी, फेसबुक से रिलेटेड कहाँ कहाँ पे दिखाई देगी, यानी कि फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सएप के ऊपर और थ्रेड्स के ऊपर। आप स्टोरीज में, रील्स में, पोस्ट में और बाकी जो भी इसकी इन्वेंट्री आप कहाँ कहाँ पे दिखाना चाह रहे हैं, मार्केट प्लेस पे दिखाना चाह रहे हैं, ठीक है। यहाँ पे आके आपने एड क्रिएटिव जो आपने बनाए होंगे, अभी एड क्रिएटिव के, अगर आपको ये नहीं पता कि एआई की मदद से एड क्रिएटिव किस तरह बनाते हैं, मैं आपको बार बार कह रहा हूँ कि मेरा एक और चैनल है आमिर रशीद के नाम से, बल्कि मैं अभी दिखा देता हूँ। ये तो अभी मैं जिस चैनल के ऊपर आप देख रहे हैं वहां की मेरी ये लाइक फर्स्ट वीडियो होगी, इसके अलावा कुछ और वीडियोस होगी। अगर आपने बहुत डेप्थ में फेसबुक सीखना है तो ये मेरा दूसरा चैनल है फेसबुक, यूट्यूब के ऊपर आमिर रशीद के नाम से, ये उसका लोगो है। यहाँ पे आपको काफी वीडियोस मिलेंगी जहां से आप सीख सकते हैं फेसबुक मार्केटिंग, इंस्टाग्राम, गूगल, तमाम ये लाइक डिजिटल मार्केटिंग कंप्लीट आप यहां से फ्री सीख सकते हैं, ठीक है जी। अभी मैं आ जाता हूं अपने ये वाले चैनल के ऊपर, ठीक है जी। आपने ये यहाँ पे आपने एड क्रिएटिव बनाने हैं। एड क्रिएटिव आपने एआई की मदद से कैसे बनाने हैं, फ्री, टोटल फ्री आपने कैसे बनाने हैं, ये वीडियोस भी मेरे दूसरे चैनल के ऊपर अवेलेबल है, ठीक है जी। लेकिन मैं कोशिश करूंगा कि कुछ दिनों बाद इस चैनल के ऊपर वीडियोस बना के अपलोड कर दूं। अब क्या है कि आपने यहाँ पे ये डिसाइड करना है कि आपने कैंपेन लेवल पे बजट देना है या एड सेट लेवल पे बजट देना है। दोनों चीजें जरूरी। ये उस वक्त एप्लीकेबल है जब आपकी कैंपेन में एक से ज्यादा एड सेट होंगे। अगर एक एड सेट है तो बेशक आप कैंपेन लेवल पे रखें या एड सेट लेवल पे रखें, लेकिन अगर एक से ज्यादा एड सेट है, मैं अभी यहाँ पे एड सेट ज्यादा बनाने के लिए आपने क्या होता है, यहाँ पे आपने राइट क्लिक किया, राइट क्लिक करने के बाद आपने इसको यहाँ पे क्विकली डुप्लीकेट कर देना है, ठीक है। अब आपके पास 2 एड सेट आ गए। अब मैं आपको इसकी बताता हूँ इसका फायदा क्या होता है। अब 2 एड सेट्स में मेरे पास आ गया कैंपेन बजट और ऑप्टिमाइजेशन बजट। अगर मैं कैंपेन बजट रखता हूं तो इसका मतलब है कि फेसबुक क्या करेगा, जो एडसेट अच्छा परफॉर्म कर रहा होगा ऑटोमेटिकली मेरा बजट उधर एलोकेट कर देगा, ठीक है। लेकिन अगर मैं एडसेट बजट रखता हूं तो यहाँ पे कंट्रोल मेरे पास है, मैं अपनी मर्जी से बेशक इसको 1000 रुपया दूं, 2000 दूं, इसको 2000 दूं, 3000 दूं, ये मेरी मर्जी के ऊपर होगा, मेरा कंट्रोल होगा। जबकि कैंपेन लेवल के ऊपर एडसेट को बजट मेरे कंट्रोल में नहीं होगा, वो फेसबुक के कंट्रोल में होगा और फेसबुक देखेगा कि कोई एडसेट अच्छा परफॉर्म कर रहा है तो उसको ज्यादा बजट एलोकेट करेगा, ठीक है। और एंड्रोमेटा अपडेट के बाद रिकमेंडेड है कि आप कैंपेन बजट ऑप्टिमाइजेशन यूज करें और एक कैंपेन में आप कम से कम एडसेट रखें, 2 या 3 एडसेट से ज्यादा ना रखें। अगेन इसे हम कहते हैं सीबीओ और एबीओ। इससे रिलेटेड वीडियोस भी मेरे यूट्यूब चैनल, दूसरे यूट्यूब चैनल के ऊपर पहले ही अवेलेबल है, ठीक है। ये हमने रखा। रखने के बाद हम आ जाते हैं जी नीचे, हमारे पास 2 ऑप्शंस आते हैं, एक है डेली बजट, एक है लाइफ टाइम बजट, ठीक है। डेली बजट में और लाइफ टाइम बजट, अब आपने ये कौन सा यूज करना है। लाइफ टाइम बजट का मतलब होता है, डेली बजट का मतलब होता है कि आपने डेली के 4200 जो भी आपने बजट देना वो आप यहाँ पे दे देंगे, ठीक है। ये आपने स्पेंड करना है। अगर आपने 10 दिन की कैंपेन चलानी है तो आपके 10 दिन के कितने बनेंगे, 42,000 बनेंगे। मैं लाइक 5000 कर देता हूँ और आपको आसानी से समझा देता हूँ। अगर डेली का बजट है आपका 5000, ठीक है, और आपने 10 दिन के लिए कैंपेन चलानी है तो 10 दिनों का कितना बजट होगा, बल्कि महीने के लिए कैंपेन चलानी है तो महीने का कितना बजट होगा, 1,50,000 ना 30 दिनों के लिए, ठीक है। और
कोई भी बिजनेस है वो हर हर रोज एक जैसा नहीं परफॉर्म करता, यानी कि किसी दिन वो अच्छा परफॉर्म करता है, किसी दिन अच्छा परफॉर्म नहीं करता। ई कॉमर्स की एग्जांपल आपको दे देता हूँ। ई कॉमर्स में क्या होता है कि वीक डेज में अच्छा परफॉर्म नहीं करता, वीकेंड्स पे अच्छा परफॉर्म करता है, यानी कि सैटरडे संडे को अच्छी सेल हो रही होती है, जबकि मंडे ट्यूसडे को थोड़ा बिजनेस नीचे चले जाता है। ठीक है, तो होता क्या है, अगर आप डेली बजट दे रहे होंगे तो ये अच्छा बिजनेस चल रहा है या अच्छा बिजनेस नहीं चल रहा है, इसने डेली के 5000 कंज्यूम करने ही करने हैं, 5000 स्पेंड करना ही करना है। ठीक है, बेशक अच्छा बिजनेस चल रहा है 5000 स्पेंड करेगा, अच्छा बिजनेस नहीं चल रहा फिर भी 5000 स्पेंड करेगा। टेक्निकली बिजनेस माइंडेड पर्सन जो होता है उसको होना चाहिए कि यार अगर जिस दिन अच्छा बिजनेस चल रहा है उस दिन मैं ज्यादा बजट दे दूं, और जिस दिन अच्छा बिजनेस नहीं चल रहा उस दिन मैं बजट कम कर दूं। ठीक है, तो इसकी इसीलिए जरूरी है कि आप इसको लाइफ टाइम बजट के ऊपर लेके चलें। आप लाइफ टाइम बजट रखें यहाँ पे, जो भी आपका बजट है, यानी कि 1 लाख रुपए आपका बजट है या 50,000 रुपये आपका बजट है। ठीक है, आपने लाइफ टाइम बजट रखा और बाद में आपने अभी नीचे जाके मैं आपको बता दूंगा, आपने इसकी डेट बता देनी है कि इस दिन से लेके इस दिन मेरा ये लाइफ टाइम कैंपेन का लाइफ टाइम बजट है, ये आपका लाइफ टाइम बजट नहीं है। यानी कि ये जो कैंपेन क्रिएट कर रहे हैं उस कैंपेन का लाइफ टाइम बजट है, यानी कि कैंपेन की पूरी लाइफ कितने दिनों के लिए, 10 दिन के लिए, तो आप लाइफ टाइम बजट बता दें 10 दिनों की कैंपेन 50,000। अब जिस दिन अच्छा चल रहा होगा मेटा उस दिन ज्यादा बजट यूज करेगा, और जिस दिन अच्छा नहीं चल रहा होगा उस दिन बजट थोड़ा कम कंज्यूम करेगा। ठीक है जी, एक और चीज आपको बता दूं, लाइफ टाइम बजट और ये बजट के साथ साथ अगर आप डेली बजट देखें तो ये देखिए नीचे बजट स्केड्यूल करने की ऑप्शन भी आपको मिल रही है। ठीक है, और एड स्केड्यूल करने की ऑप्शन आपको नहीं मिल रही। अगर आप लाइफ टाइम बजट देखते हैं तो यहाँ पे बजट स्केड्यूल की ऑप्शन नहीं मिल रही, जबकि लाइफ टाइम एड स्केड्यूल करने की ऑप्शन मिल रही है। ये भी बड़ी अच्छे फीचर्स होती हैं, और आपने अगर आप अच्छे अंदाज के प्रोफेशनल डिजिटल मार्केटिंग प्रोफेशनल बनना चाहते हैं तो ये सारी फीचर्स आपने यूज करनी। ये नहीं करना आपने बजट दिया, एड क्रिएटिव अपलोड की और कैंपेन को रन कर लिया, इस तरह हरगिज नहीं करना। ये आप सारी चीजें यूज करेंगे तो आपको ज्यादा अच्छे क्वालिटी के रिजल्ट मिलेंगे। ठीक है जी, अब मैं कहता हूं कि मैंने डेली बजट यूज करना। ठीक है, अब मेरे पास बजट डेली बजट अगर मैंने रख रहा हूं कि जी मैं 5,000 रखना है, और मैं चाहता हूं कि वीकेंड पे मेरा बजट ज्यादा ऑटोमेटिकली ज्यादा हो जाए, एक ऑप्शन ये भी होती है। तो आप यहाँ पे उसको बजट को स्केड्यूल कर देंगे। ठीक है, मैं कह रहा हूं कि जी सैटरडे वाले दिन आने वाले फ्राइडे को से लेके फ्राइडे सैटरडे और संडे वाले दिन तक मेरा बजट को इंक्रीज कर दो विद 1,250 रुपए या 1,500 रुपए से या 2,000 रुपए से, या आप अपनी अमाउंट बता देंगे इंक्रीज डेली बजट बाय वैल्यू अमाउंट दिस मच। और यहां पे आप परसेंटेज में भी बता सकते हैं, इंक्रीज डेली बजट बाय परसेंटेज 25, 30, 35, जो परसेंटेज आप लगाना चाह रहे हैं। ठीक है जी, ये भी आप कर सकते हैं, इसे कहते हैं बजट स्केड्यूल करना। इसी तरह ये डेली बजट में मिलता है, लेकिन अगर आप लाइफ टाइम बजट में जाते हैं तो यहाँ पे ऐड स्केड्यूल करने की ऑप्शन मिलेगी। ऐड स्केड्यूल क्या होता है मैं आपको यहाँ पे बता देता हूँ, मैं पहले कर देता हूँ फिर मैं आगे जाऊंगा ना, इसको ये यहाँ पे नहीं, ये आएगा एड सेट के ऊपर, फिर मैं आपको यहाँ बताता हूँ कि एड स्केड्यूल करने की फीचर क्या होती है। ये हमने किया। अब हमने ये करने के बाद हम आ जाते हैं, इसमें से ए बी टेस्ट आपने नहीं करना, स्पेशल कैटेगरी से रिलेटेड आपने कुछ नहीं करना। ए बी टेस्ट ज्यादातर बड़ी ऑर्गेनाइजेशन करती हैं, अगर आपके पास पैसा है तो ए बी टेस्ट करें, अदरवाइज इसको स्किप करें और आगे आ जाए। सिंपली आगे आगे हम लोग यहाँ पे आपने, अभी मैं कहता हूँ कि मैं बाकी चीजें भी आपको बता दूँ, अभी स्टार्ट में मैं कह रहा हूँ आपने वेबसाइट के ऊपर लेके आना। ठीक है जी, वेबसाइट के ऊपर लेके आनी है तो आपने क्या करना है, सबसे पहले यहाँ पे परफॉर्मेंस गोल देखने हैं कि आपने परफॉर्मेंस गोल, यानी कि मैक्सिमाइज नंबर ऑफ लैंडिंग पेज व्यू है या मैक्सिमाइज नंबर ऑफ लिंक क्लिक्स। लिंक क्लिक्स का क्या मतलब है, लिंक क्लिक्स का मतलब है कि आपने यहाँ पे वेबसाइट का जो लिंक देंगे, नीचे जाके आप लिंक देंगे, इसका मतलब है कि आपकी एड ज्यादा से ज्यादा उन लोगों को दिखाएगा जो कि लिंक के ऊपर क्लिक कर सकता है। जबकि इसका मतलब है वी शैल ट्राई टू शो योर एड्स टू द पीपल मोस्ट लाइकली टू क्लिक ऑन दैम। जबकि इसका मतलब है मैक्सिमाइज नंबर ऑफ लिंक लैंडिंग पेज व्यू के, जब उसने लिंक क्लिक किया, क्लिक करने के बाद आपकी जो वेबसाइट है वहां पे भी जाए। तो आपने ये गोल ये रखना है, वी शैल ट्राई
We shall try to show your ads to the people most likely to view the websites link in your ad. यानी कि आपने ये वाला रखना है, ठीक है जी। और नीचे वाले गोल्स अभी आपने स्किप कर देने। स्टैंडर्ड और एट्रीब्यूशन का मतलब क्या होता है, यानी कि आपने यहाँ पे एक रूटीन में चल रहा और इंक्रीमेंटल जब आपको ये ऑफर मिलेगी तो आप इसको तेजी से अपने कैंपेन को तेजी से रिजल्ट लेके आ सकते हैं, यानी कि आपका पैसा जो ज्यादा तेजी से स्पेंड होगा। डायनामिक क्रिएटिव आपको मैं किसी और कैंपेन में बताऊंगा, डायनामिक क्रिएटिव किस तरह आपने क्रिएट करना है, इसको आपने ऐसे ही छोड़ देना है। उसके बाद अभी आपको मैंने बताया था ना बजट एड स्केड्यूल करने के लिए, एड स्केड्यूल करने के लिए आपने ये बजट आ गया, ये बजट की आपने डेट देनी है कि कब से लेके कब तक आपने बजट को स्केड्यूल करना है, ठीक है। उसके बाद ऐड कब से कब तक स्केड्यूल करनी है, ये आ गया ऐड स्केड्यूल, ठीक है। एड स्केड्यूल क्यों जरूरी है? एड स्केड्यूल अगर आप कोई कैंपेन रन कर रहे हैं जिसमें आप लोगों से कह रहे हैं कि वो आपके व्हाट्सएप के ऊपर रिप्लाई करें या आपको फोन करें, तो रात 5-6 बजे के बाद ऑफिस बंद हो जाता है, या 8 बजे के बाद आप उसका फोन अटेंड नहीं कर सकते, आपने सोना भी है, घर जाके फैमिली टाइम भी है, या आपके सेल्स के लोग हैं, बिजनेस डेवलपमेंट के लोग हैं, वो भी रात के वक्त फोन अटेंड नहीं कर सकेंगे। तो आपने, कस्टमर ने अगर आपकी ऐड देखी, उसने क्लिक किया और आपको फोन कर लिया, आपने उसको रिप्लाई नहीं किया, आपके पैसे जाया हो गए, आपके पैसे लग गए, आपकी ऐड दिख गई तो पैसे लग गए। तो इसलिए जरूरी होता है कि आप उसको बजट को स्केड्यूल कर लें कि जी मैं सुबह 9 बजे से लेके रात 6 बजे तक मेरी ऐड चले, बाकी वक्त में मेरी ऐड ना चले, क्योंकि बाकी वक्त में तो मैं अवेलेबल ही नहीं होता। इसी तरह ट्यूसडे को भी कह दें कि जी मैं सुबह इतने बजे से लेके इसी तरह सैटरडे संडे को आपने नहीं चलानी तो ना चलाएं, इतने टाइम तक आपकी ऐड चले, बाकी टाइम पे ये इतने बड़े टाइम पे आपकी ऐड चले ही ना, जिस वक्त आप अवेलेबल ही नहीं है, आपकी सेल्स टीम अवेलेबल ही नहीं है, आपने पैसा जरूर जाया करना है। तो इसे कहते हैं एड स्केड्यूल करना, बहुत ही इंपॉर्टेंट होता है अगर आप व्हाट्सएप की या कॉल की कैंपेन क्रिएट करें। और अगर आप आप व्हाट्सएप वेबसाइट के ऊपर ट्रैफिक लेके जाना चाह रहे हैं तो वो भी देख लें कि आप रात वेबसाइट के ऊपर मैं लेके जा रहा हूं, तो मैं कह रहा हूँ रात 12 बजे तक बहुत है यार, उसके बाद लोग वेबसाइट के ऊपर आते हैं, इतनी ट्रैफिक नहीं मिलती, ठीक है। और इसी तरह अगर आप ई कॉमर्स का चला रहे हैं तो आप सैटरडे संडे को आप ज़्यादा देर के लिए चलाएं, आप संडे को वेबसाइट के ऊपर चलाएं। आप लोग सुबह 10-11 बजे उठ जाते हैं और रात 11-12 बजे तक वो वेबसाइट के ऊपर देखते रहते हैं, शॉपिंग करते रहते हैं, ऑनलाइन शॉपिंग करते रहते हैं। इसी तरह संडे को आप 11-12 बजे रन करें और रात को आप जल्दी बंद कर दें, क्योंकि लोगों ने सुबह ऑफिस जाना होता है। इसी तरह आप अपने बजट को ऐड को स्केड्यूल कर सकते हैं, ठीक है। आपने ऐड दिस इज अ गुड फीचर, ये आपके पैसे को सही अंदाज में यूटिलाइज कर सकते हैं। और यहाँ पे ऑडियंस कंट्रोल में आ जाते हैं हम। ऑडियंस आपने कहाँ कहाँ पे लेके चलनी है, यहाँ से आपने सिटीज डिफाइन करने कि आपने पाकिस्तान में, इंडिया में कहाँ कहाँ पे अपनी ऐड दिखानी है। और फॉर एग्जाम्पल मैं चाहता हूँ लाहौर में अपनी ऐड दिखाऊं, तो मैं लाहौर क्लिक करूंगा, ये आ जाएगा। और यहाँ पे आपने देखना है 25 माइल। अब मैं कहता हूँ फॉर एग्जाम्पल मैंने गुजरावाला में ऐड दिखानी है, ठीक है, गुजरावाला में ऐड दिखानी, ठीक है जी। गुजरावाला आ गया, मैंने इसे क्लिक कर दिया। अब ये देखें गुजरावाला भी 25 माइल है और लाहौर भी 25 माइल है। ये गुजरावाला नारोवाल में भी जा रहा है, उक्की में भी जा रहा है और बाकी जगहों पे गुजरात के नजदीक भी जा रहा है। तो आपने क्या करना है, गुजरावाला का रेडियस यहाँ पे कम कम कर देना है इसका, आपने इसको 15 माइल पे ले आना है, ठीक है, ताकि वो इसके सराउंडिंग में ना जा सके। अगर आपकी डिलीवरी हर जगह पे अवेलेबल है, अब ये डिपेंड करता है आपके डिलीवरी, क्या आपकी डिलीवरी क्या हर जगह पे अवेलेबल है, आपने उस हिसाब से डिसाइड करना। मैंने सिर्फ आपको ये बताना कि आपने कैसे करना है। इसके अलावा जियो फेंसिंग के, अगर आप चाहते हैं, अगर आपका लोकल बिजनेस को आप प्रमोट कर रहे हैं और आप चाह रहे हैं कि आपका एक सर्टन रेडियस से बाहर ऐड ही ना जाए, तो आपने उसकी चारों साइडों पे जियो फेंसिंग किस तरह करनी होती है, उससे रिलेटेड मेरी डिटेल्ड वीडियो दूसरे चैनल के ऊपर अवेलेबल है, मैं आपको वैसे भी बता देता हूँ। फॉर एग्जाम्पल मैं कहता हूँ कि मैंने F8 मरकज इस्लामाबाद में मेरा एक रेस्टोरेंट है या मेरा कोचिंग सेंटर है, F8 मरकज इस्लामाबाद, ठीक है। अब मैंने F8 मरकज इस्लामाबाद रख लिया, ये वाला F8 मरकज है, बाकी मैंने दोनों को डिलीट कर देता हूँ फिल वक्त, ताकि मैं आपको बता सकूं कि आपने ये कैसे करना है, ठीक है। F8 मरकज इस्लामाबाद 1 माइल रखा, मैंने इसको रख लिया 5 माइल, यानी कि को 8 किलोमीटर के रेडियस में, ठीक है। अब मैं चाहता हूं कि मेरी सिर्फ ऐड यहाँ पे दिखाई दे, तो आपने क्या करना है, ड्रॉप पिन को क्लिक करना है, यहाँ पे क्लिक कर देना है, ठीक है। पिन को आपने सिर्फ रखते जाना है, ये वाली रखी थी ना हमने, इसको रख देंगे 2 माइल, ठीक है।
یہ دیکھیں اس کے اسی طرح بنتا جائے. اسی طرح آپ نے یہ والی جو آپ نے رکھی ہے نا اس کو آپ نے یہاں سے جا کے ایکسکلوڈ کر دینا ہے. تو اسی طرح آپ نے اس کے چاروں سائڈوں پہ اپنا ایک اسے کہتے ہیں جیو فینسنگ، یعنی کہ آپ نے فینس یعنی کہ ایک بار ایک دیوار کھڑی کر دی کہ آپ کی ایڈ اس سے باہر نہ جائے. آپ نے یہاں پہ بھی پن اٹھائی اور یہاں پہ رکھ دی، ٹھیک ہے. اور یہ پریکٹیکلی 10 مائل اٹھاتا ہے لیکن آپ نے اس کو پھر 2 مائل یا 3 مائل رکھ دیا، ٹھیک ہے. یہ 2 مائل رکھ دیا، آپ اس کو بے شک تھوڑا سا ادھر کر دیجیے گا، 3 مائل کر دیں، 2.5 مائل کر دیں، ٹھیک ہے. اب 3 مائل کر دیتے ہیں، ٹھیک ہے جی. اب آپ نے اس کو یہاں سے رکھ کے ایکسکلوڈ کر دیا. اسی طرح آپ نے ساری سائڈوں پہ آپ نے اس کی جیو فینسنگ کر دینی ہے. یہ امپورٹنٹ ہوتا ہے، اگر آپ اس کو صحیح انداز میں نہیں کریں گے تو آپ کی ایڈ لوکل بزنس ہے یا جو بھی بزنس ہے، آپ کی ایڈ ایسی جگہوں پہ بھی دکھائی جائے گی جہاں پہ آپ کی ڈلیوری یا آپ کی سروسز اویلیبل نہیں ہے، ٹھیک ہے جی. اس کے بعد آپ نے آ جانا ہے ایڈوانٹیج پلس آڈینس میں. آپ نے سوئچ ٹو اوریجنل آڈینس آپشنس کے اوپر کلک کرنا ہے. کلک کرنے کے بعد آپ نے فردر لمٹ دا ریچ آف یور ایڈ کے اوپر کلک کرنا ہے. یہاں پہ آپ نے کنٹینیو کے بٹن پہ پریس کرنا ہے اور یہ انٹرفیس آپ کے سامنے آ جائے گا. آپ نے ایک ایڈ سیٹ میں کیا رکھنا ہے، جینڈر کے بیسس پہ یا ایج کی بیسس پہ آپ کلاسیفائی کریں. ایک ایڈ سیٹ آپ رکھیں 18 سے لے کے، اتنی بڑی آڈینس نہ رکھا کریں. آپ 45 کی ایج میں رکھ لیں، ٹھیک ہے. ڈپینڈ کرتا ہے آپ کی پروڈکٹ کون سی ہے. اسی طرح آپ نے بہت جینڈر نہیں رکھنے تاکہ آپ کو پتہ چلے فیوچر میں کون سا جینڈر اچھا پرفارم کر رہا ہے. ایک ایڈ سیٹ آپ میل کا رکھ دیں، ایک ایڈ سیٹ آپ فیمیل کا رکھ دیں، ٹھیک ہے. اس کے بعد آپ نے ڈیٹیلڈ ٹارگیٹنگ نہیں کرنی جو کہ ہم پہلے کرتے تھے، لیکن ابھی اینڈرومیٹا اپڈیٹ کہہ رہا ہے. ابھی میرے اندر یہاں پہ ہمارے پاس ہوتی تھی ڈیٹیلڈ ٹارگیٹنگ کی آپشن، ٹھیک ہے. ہم اپنے انٹرسٹ کی بیس پہ یعنی کہ سرچ انجن آپٹیمائزیشن، ڈیجیٹل مارکیٹنگ، سوشل میڈیا مارکیٹنگ کی بیس پہ یا جو بھی پروڈکٹ کا انٹرسٹ ہوتا تھا اس کی بیس پہ ہم یہاں پہ ڈیٹیلڈ ٹارگیٹنگ کرتے تھے. لیکن اینڈرومیٹا کے اپڈیٹ کے بعد اب آپ نے ڈیٹیلڈ ٹارگیٹنگ نہیں کرنی. آپ نے کیا کرنا ہے کہ آپ نے زیادہ سے زیادہ ایڈ کریٹو بنانے ہیں اور آپ نے کنزیومر ڈائیورسفیکیشن اسٹریٹجی کی بیسس پہ ایڈ کریٹو بنانے ہیں کہ آپ نے کنزیومر کی نیڈ کیا ہے، وانٹس کیا ہیں، چیلنجز کیا ہیں، اسپیریشن کیا ہے، اس کی بیسس پہ ٹیسٹیمونیلز بنانے ہیں. آپ نے یو جی سی یوزر جنریٹڈ کنٹینٹ بنانا ہے. باکس اوپننگ اس طرح کی ویڈیوز آپ نے بنا کے اپلوڈ کرنی ہے، ٹھیک ہے جی. یہ ایڈ ٹرانسپیرنسی میں آپ کو کوئی ریکوائرڈ نہیں ہے. اس کے بعد آپ نے پلیسمنٹس میں آ جانا ہے. آپ نے یہاں پہ آپ کو بٹن کوئی نظر نہیں آئے گا. آپ نے ایڈوانٹیج پلس پلیسمنٹ پہ ایسے ہوور کرنا ہے اور ایڈٹ کا بٹن آئے گا. آپ نے اس کے اوپر کلک کرنا ہے. کلک کرنے کے بعد آپ کے سامنے مینول پلیسمنٹ آئے گی. آپ نے اس کے اوپر کلک کرنے کے بعد آپ اس کو تھوڑا سا سکرول کر کے نیچے جائیں گے تو آپ کے سامنے یہ آئے گا. اگر آپ نے یہاں پہ ڈیوائسز آپ نے کہاں پہ ایڈ دکھانا، اگر آپ نے صرف انسٹاگرام پہ ایڈ دکھانا ہے تو آپ موبائل چیک رہنے دیں گے اور ڈیسک ٹاپ کو ان چیک کر دیں گے. لیکن آپ چاہتے ہیں آپ فیس بک کو انسٹاگرام پہ بھی ایڈ دکھائیں تو آپ ڈیسک ٹاپ بھی رہنے دیں گے. اگین میں کہہ رہا ہوں اگر آپ نے صرف انسٹاگرام پہ ایڈ چلانا ہے تو آپ صرف موبائل، کیونکہ انسٹاگرام صرف موبائل پہ چلتا ہے نا، تو ڈیسک ٹاپ آپ ان چیک کر دیں گے، ٹھیک ہے. یہ میں کہہ رہا ہوں کہ میں نے فیس بک اور انسٹاگرام دونوں پہ ایڈ چلانا، آڈینس نیٹ ورک تھریڈز پہ میں نے ایڈ نہیں چلانا، ٹھیک ہے جی. آپ اس کو ایکسپیریمنٹ کر لیجیے گا، کبھی کبھی آڈینس نیٹ ورک سے اچھے ریزلٹس مل جاتے ہیں، ٹھیک ہے. اس کے بعد آ جاتا ہے کہ آپ کے پاس آپ نے ایڈ کون سا چلانا ہے. آپ نے پوسٹ 1:1 کا سائز ہے تو فیڈ رکھنا ہے. اگر آپ کے پاس ورٹیکل سائز ہے، اسٹوری ریل کا سائز ہے تو پروفائل یہ آ جائے گا آپ کے پاس رائٹ کالم کے اوپر بھی آپ ایڈ چلائیں، سٹوریز اور ریل کے اوپر آپ ایڈ نہ چلائیں، ٹھیک ہے. یہ میرے پاس آ گیا. اگر آپ کے پاس ورٹیکل ڈیزائن ہے تو یہاں پہ چلائیں، ادروائز وہ آپ کے ڈیزائن کو اڈیپٹ کر لے گا. یعنی کہ آپ کے ڈیزائن اسے آپ کہہ دیں گے کہ بھی آپ کے ڈیزائن کو اڈیپٹ کر لے ورٹیکل کے حساب سے. اگر آپ کو اوکے لگتا ہے تو ٹھیک ہے، اگر آپ کو لیکن ریکمینڈڈ ہے کہ آپ خود ڈیزائن بنائیں اور اپلوڈ کریں یہاں پہ. اس لیے میں کہہ رہا ہوں کہ آپ نے اسٹوری کے لیے، ریل کے لیے یا واٹس ایپ اسٹیٹس کے لیے یہاں سے آپ واٹس ایپ اسٹیٹس کا بھی ایڈ چلا سکتے ہیں. اس کے لیے آپ پہلے ورٹیکل ڈیزائن بنائیں. اب آپ نے ڈیزائن کیسے بنانے وہ بھی میں آپ کو آگے جا کے بتاتا ہوں، ٹھیک ہے. یہاں پہ آپ نے اپنی سلیکشن کر لی، سرچ ریزلٹس کے اوپر یہ ساری چیزوں کو آپ نے آف کر لی. فیڈ کے اوپر اور اسٹوری ریلز کے اوپر آپ نے ایڈ چلانا ہے، ٹھیک ہے. اس کے بعد آ گیا تھرڈ فیز یہاں پہ ٹریفک، یہ والا ایڈ کے اوپر. ایڈ کے اوپر آ کے آپ نے یہ والا یہاں پہ آنا ہے. سمپلی
پارٹنرشپ کو آپ نے نہیں رکھنا ہے. یہ اس وقت ہوتا ہے جب آپ کسی کنٹینٹ کریٹر کے ساتھ مل کے کام کر رہے ہیں. ٹھیک ہے, یہاں پہ آپ کا فیس بک بزنس پیج جو آپ نے پروموٹ کرنا ہے وہ بزنس پیج یہاں پہ آ جائے گا. انسٹاگرام اکاؤنٹ جو آپ نے پروموٹ کرنا ہے, جس اکاؤنٹ کے اوپر پروموٹ کرنا ہے وہ یہاں پہ آ جائے گا. ٹھیک ہے, اگر آپ کو یہ نہیں پتا کہ ایڈ اکاؤنٹ کے اندر آپ نے یہ کس طرح لے کے آنا ہے, فیس بک پیج کس طرح لے کے آنا ہے, اور انسٹاگرام اکاؤنٹ کو کس طرح لنک کرنا ہے, تو اس سے ریلیٹڈ ڈیٹیلڈ ویڈیو میرے دوسرے یوٹیوب چینل کے اوپر اویلیبل ہے. آپ میرے یوٹیوب چینل کو سبسکرائب کر کے وہ ویڈیوز وہاں سے ریفر کیجیے گا. ٹھیک ہے جی. اس کے بعد آ جاتا آپ نے مینول اپلوڈ کے اوپر رہنا, ایڈوانٹیج پلس کیٹلاگ کے اوپر نہیں جانا. اگر آپ کا کوئی کیٹلاگ ہے, ای کامرس بزنس ہے, تو پھر ٹھیک ہے. اگر ای کامرس ویب سائٹ شاپیفائی مجنٹو کی طرح کی ویب سائٹ نہیں ہے تو پھر یہ ریکمینڈڈ نہیں ہے. اس کے بعد آپ نے سنگل امیج یا کیروسل کے اوپر آنا ہے. دونوں بہت اچھی آپشنز ہیں, دونوں آپشنز یوز کیجیے گا. ایک ایڈ سیٹ کے اندر آپ ملٹیپل ایڈز کریٹ کر سکتے ہیں. یہاں پہ ڈپلیکیٹ آپ نے صرف کرتے رہنا. ٹھیک ہے, یہاں پہ کیا, اور نمبر آف کاپیز میں کہہ رہا ہوں کہ میں نے ایک ایڈ سیٹ کے اندر 6 ایڈز کریٹ کرنی ہے, تو ایک پہلے ہوگی اور 5 ہی ہوگی, تو کتنی ہوگی, یہاں پہ میں نے ڈپلیکیٹ کیا تو میرے سامنے 6 ایڈز بن کے آ گئی, اور ان میں سے ایک ایک کر کے میں سب کے اندر اپنی چیزیں ڈالتا رہوں گا. سنگل امیج, اور کسی میں نے کیروسل ڈال دی, کسی میں نے ویڈیو فارمیٹ ڈال دی, اسی طرح میں ہر ایک میں چینج کرتا رہوں گا. اس میں نے ریلز ڈال دی, تو یہ ساری چیزیں میں چینج کرتا رہوں گا. ٹھیک ہے جی. اب میرے سنگل امیج اور ویڈیو آ گئی, تو میں نے یہاں پہ آیا نیچے ملٹی ایڈورٹائزر ایڈز کو آف رہنے دیا. انسٹنٹ ایکسپیرینس ایڈ بھی بہت مزے کی ایڈ ہے, یہ صرف موبائل کے اوپر چلتی ہے. اور اب اگر آپ کو یہ نہیں پتا کہ انسٹنٹ آنے والے وقت میں اس کے اوپر بھی بناؤں گا ویڈیو. اس کے بعد آپ نے یہاں پہ اپنی ویب سائٹ کا لنک دینا ہے کہ کہاں پہ آپ کی ویب سائٹ, لائک کس ویب سائٹ کے کس پیج کے اوپر آپ نے لے کے جانا ہے, وہ آپ نے لنک دینا. ریکمینڈڈ ہے کہ آپ کیٹیگری پیج کا لنک دیں, پروڈکٹ پیج کا لنک نہ دیں. یعنی کہ اس جگہ کا لنک دیں جہاں پہ آپ کی پروڈکٹ اویلیبل ہو. آپ نے ویب سائٹ کا ٹوٹل ویب سائٹ کا لنک نہیں دینا, یعنی کہ ہوم پیج کا لنک نہیں دینا, آپ نے کیٹیگری یا پروڈکٹ پیج کا لنک دینا. اس کے بعد آپ نے یہاں پہ آ کے یہ آپ نے واٹس ایپ کے اوپر لے کے آنا, یا آپ اس کو نن کر دیں. نن کرنے کے بعد آپ نے یہاں پہ نیچے ایڈ کریٹو کے اوپر آنا ہے, سیٹ اپ کریٹو کے اوپر آنا ہے. امیج یا ویڈیو ہے, اگر آپ کے پاس امیج ہے تو امیج کے اوپر کلک کرنا, اور یہاں سے آ کے آپ نے اس کو آپ نے ایسے ہی رہنے دینا. اگر آپ کے پاس کوئی سائٹ لنکس ہیں تو وہ آپ نے دے دینے, ادروائز آپ نے اس سے آپ کی سی ٹی آر امپروو ہو جاتی ہے. ٹھیک ہے جی. اس کے بعد ہم آ جاتے ہیں, اس کو نیکسٹ کے بٹن پہ پریس کریں گے. اگر آپ نے پہلے سے اپلوڈ کیا ہے ٹھیک ہے, ادروائز آپ نے اس کو اپلوڈ کرنا ہے, اور آپ کے سسٹم میں جہاں پہ یہ ڈیزائن رکھے ہوں گے وہ ڈیزائن آپ نے اس کو اپلوڈ کر دینا ہے. فار ایگزامپل میں نے یہ والی ویڈیو کو اپلوڈ کر دیا, یا میرے پاس یہ والا ایک اور ڈیزائن ہے, میں نے اس کو جو یہ والے ویڈیو میں نے اپلوڈ کر دی. ٹھیک ہے جی. میں نے کیا, اس کو نیکسٹ کے بٹن پہ پریس کیا, اور یہاں پہ میں نے پرائمری ٹیکسٹ دے دیا اپنا. یہاں پہ میں نے ہیڈ لائن دے دیا اپنی, چیٹ ود اس آ گیا. ٹھیک ہے, اور یہاں پہ میں نے ڈسکرپشن دے دی, ڈسکرپشن. ٹھیک ہے, اگر آپ کو یہ نہیں پتا کہ آپ نے اچھی کوالٹی کی ہیڈ لائن اور ڈسکرپشن, پرائمری ٹیکسٹ اور ڈسکرپشن کیسے لکھنی ہے, اور آپ کے پاس یہ آپشنز ہے 5 ہے, تو آپ نے 5 کی 5 آپشنز کو یوز کرنی ہوتی ہے. 1 of 5, اور یہاں پہ بھی 1 of 5 آپشنز آپ کو ملے گی. آپ نے 5 کی 5 آپشن یوز کرنی ہے. آپ ڈسکرپشن لکھ کے آپ چیٹ جی پی ٹی سے اچھی کوالٹی کی ڈسکرپشن یہاں سے لکھوا سکتے ہیں. ٹھیک ہے جی. اس کے بعد ہم آ جاتے ہیں یہاں پہ, یہ کرنے کے بعد آپ نے نیکسٹ کے بٹن پہ پریس کرنا ہے, اور یہاں پہ آپ نے اس کو نہیں کرنا, یہاں پہ آپ نے صرف ڈن کر دینا. یہ دیکھیں گے آپ کے سامنے یہ بن کے آ جائے گا. اب یہاں پہ چیٹ ود اس کو آپ نے کیا کرنا ہے, لرن کرنا ہے, گیٹ مور انفارمیشن کرنا ہے. یہ آپ کے سامنے سارے انٹرفیس بھی آ جائیں گے کہ آپ کی ایڈ کہاں کہاں پہ. چیٹ ود اس کو آپ لرن مور کر سکتے ہیں, یا فری 50% آف کر دیں, یا جو بھی آپ کا یہ چیٹ ود اس یہ یہاں پہ نظر آ رہا ہوگا, آپ کی ہیڈ لائن یہاں پہ نظر آ رہی ہوگی. ٹھیک ہے, آپ نے یہ دیکھیں, یہ مختلف جگہوں پہ یہ دیکھیں یہ نظر آ رہا ہے, لرن مور یہ نظر آ رہا ہے. لرن مور کو آپ نے کیا کرنا ہے, آپ نے لائک اسی حساب سے آپ نے جو آپ کی ریکوائرمنٹ ہے وہ آپ نے اس کو یہاں سے چینج کرتے رہنا ہے. آپ نے جو بھی پرائمری ٹیکسٹ دینا ہے, ہیڈ لائن دینی ہے, ڈسکرپشن دینی ہے, وہ دینے کے بعد آپ نے یہاں پہ کال ٹو ایکشن دینی ہے کہ لرن مور آپ نے دینا ہے, بائی نو کرنا ہے, سبسکرائبر لینی ہے, یا جو بھی آپ نے یہاں پہ لے کے آنا ہے, آرڈر نو کرنا ہے. ٹھیک ہے, وہ آپ نے دے دینا ہے. تو یہاں پہ یہ چینج ہو جائے گا, یہ آرڈر نو آ گیا, آرڈر نو آ گیا. اس کے بعد آپ نے سمپلی یہاں پہ ایک ایک کر کے آپ نے سب ایڈ کریٹو کے اندر آپ نے یہاں پہ ایڈ کریٹو چینج کرتے رہنا ہے. یہاں پہ آگے ہم یہ والا کے اندر ہم نے یہاں پہ ایڈ کریٹو یہاں سے آئیں تھے ہم,
یہ والا مینول اپلوڈ آیا سنگل، اور کسی کے وقت آپ نے کیروسل بھی لے کے چلنا ہے. کیروسل میں کیا ہوتا ہے، آپ اپ ٹو 10 امیجز اپلوڈ کر سکتے ہیں. ٹھیک ہے، 10 امیجز اپلوڈ کرنے کے لیے آپ نے یہاں پہ کیروسل کیا، اس کو آپ نے آف کر دیا، ویب سائٹ کے اوپر رہے، اور یہاں پہ آ کے آپ نے ایڈ کریٹو میں یہ دیکھیں ایڈ ٹو کارڈ آگے، یہاں پہ ایڈ امیج کارڈ، ایڈ ویڈیو کارڈ، ایڈ کارڈ فرام پریویس ایڈ، یعنی کہ جو پہلی ایڈ بنائی تھی وہاں سے اٹھا سکتے ہیں. امیج ایڈ بھی ڈال سکتے ہیں اور ویڈیو ایڈ بھی ڈال سکتے ہیں. ٹھیک ہے، اب یہاں سے آپ نے صرف اس کو ایڈ کرتے جانا ہے، پرائمری ٹیکسٹ ڈالتے جانا ہے، اور آپ نے امیج کو نیچے آ کے ایڈ کریٹو ٹیسٹنگ، یہاں سے آپ نے امیج کو ایڈ یہاں پہ کیا. میں نے امیج ایڈ کیا اور میرے فار ایگزامپل میرے پاس ہے جی یہ والا ایک امیج ایڈ، یہ میں نے ڈال دیا. اسی طرح اس کا آپ نے ڈیٹیل لکھ دینا ہے، اس کی ہیڈ لائن دینی ہے، اس کی ڈسکرپشن دینی ہے، اور اس والے جو پروڈکٹ آپ یہ دیں گے اس کا لینڈنگ پیج کون سا ہوگا یہاں پہ آپ نے ڈال دینا ہے. اسی طرح آپ اس کو پھر یہاں سے بند کر دیں گے تاکہ آپ کو نیچے والا حصہ نظر آئے. آپ نے اس کے بعد تھرڈ کارڈ یہاں پہ ایک اور ایڈ کرنا ہے، ایڈ امیج کارڈ کرنا ہے. یہاں پہ فار ایگزامپل آپ نے یہ والا دے دیا. اسی طرح آپ نے یہاں پہ بناتے رہنا. یہ دیکھیں یہ میرے سامنے یہاں پہ شو بھی ہونا شروع ہو جائیں گے. یہ ایک آ گیا، پھر اس کو کلک کر کے یہ دوسرا آ جائے گا، اس کو کلک کریں گے تیسرا آ جائے گا. ٹھیک ہے، تو اسی طرح آپ نے یہ تمام ایڈ کریٹو آپ نے یہاں پہ کریٹ کر لینے ہیں. کریٹ کرنے کے بعد آپ اس کو پبلش کر دینا، اور آپ کی کیمپین کچھ دیر کے لیے ریویو میں جائے گی، ریویو میں جانے کے بعد یہ پبلش ہو جائے گی. ٹھیک ہے جی، کوئی بھی فیڈ بیک سجیشن یا کوئی بھی کمنٹ اس ویڈیو کے کنٹینٹ سے ریلیٹڈ تو ڈو مینشن ان دا کمنٹ سیکشن. اور اگر آپ کے فرینڈز اینڈ فیملی سرکل میں سے کوئی بندہ فری میں ڈیجیٹل مارکیٹنگ سیکھنا چاہتا ہے تو یہ چینل آپ اس کو بھی ریفر کیجیے گا. ابھی اس چینل کے اوپر آپ کو کم ویڈیوز ہوں گی، کیونکہ ابھی میں نے ریسنٹلی آج ہی میں نے یہ چینل سٹارٹ کی ہے، 14 مارچ 2026 کو یہ چینل سٹارٹ کیا. اگر یہاں پہ ابھی اتنی زیادہ ویڈیوز نہیں ملیں گی، اور اگر آپ نے ابھی سے آپ چاہتے ہیں کہ آپ کے پاس زیادہ انفارمیشن ابھی لائک آپ کے پاس باقی چیزوں کی بھی انفارمیشن ہو، تو آپ میرا دوسرا یوٹیوب چینل عامر رشید لکھیں گے، یوٹیوب کے اوپر عامر رشید 14 لکھیں گے تو آپ کے پاس میرا دوسرا یوٹیوب چینل آ جائے گا، جس کے اوپر آپ کو کافی انفارمیشن ملیں گی کہ آپ نے اپنا کس طرح اس کو ڈیجیٹل مارکیٹنگ کو کس طرح سیکھنا ہے، فیس بک مارکیٹنگ، انسٹاگرام مارکیٹنگ، یوٹیوب، جی میل، یہ ساری چیزوں کو آپ نے کس طرح سیکھنا ہے. کوئی بھی فیڈ بیک سجیشن یا کمنٹ اس ویڈیو کے کنٹینٹ سے related to mention in the comment section. Thank you very much for watching this video. Take care and Allah Hafiz.